जगद्गुरु सेवालाल महाराज की, जगदंबे मायान की, गजानंद गणपती भगवान की। आज वास्तु शांती छ। आज भिया, ये धरती रे ऊपर, धरती रे ऊपर, ई घर तो आपण आप भंदायचा, पण पहिलो घर कुण भंदाय विय? ये धरती पर पहिला कुण घर भंदाय विय? आणि वरो वास्तु कुण किदो विय? वरो वास्तु कुण? वास्तु रे माई नऊ ग्रहारो पूजा छ। नऊ ग्रहारो पूजा छ। ओर माई सत्यनारायणेर पूजा छ। ओर साथे साथे रे माई राधा कृष्णार पूजा छ। सदाशिव भगवानेरो पूजा छ। भिया, करतानी केम वो अतरा रेता पहिला गणपतीन भजा, पहिला गणपतीन। हक मारू गणपती, गुण गाऊं छु रे, नमो गाऊं छु रे। ए, हक मारू गणपती, गुण गाऊं छु रे। कोई कच बापू तोन काले काले रो। कोई कच देख पार्वती रे मेले रो। तोन पवित्र पूजा करन जाऊं छु रे। हक मारू गजानन गुण गाऊं छु रे। 64 कला छ तारे कन। आमची ती बुद्धी छ तार कन। तोन 64 कला मले आऊं छु रे। अरे रे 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 रे। ए, तारे हाते मा नवरंगी पोती। तू पेर मेलो बापू पीतांबर धोती। तारो पूजा करन जाऊं छु रे। हक मारू गणपती गुण गाऊं छु रे। आओ, ए भगवान, तार नामेर रिद्धि सिद्धि वास्ते, तार कनेरो 64 कला वास्ते, ए भगवान, तार नामेरो पूजा किदे, पहिला गजानंद गणपतये नमः कच। भिया, जर पहिलो प्रथम उरे नामेती जर होम जर पड़गो, तो घरेरो काळ उजळ वेगो, काळ उजळ। आज गंगाराम चव्हाण, आज वर बेटबेटा सात भाई छ। सुभाष चव्हाण, लक्ष्मण चव्हाण, आनंद चव्हाण, शंकर चव्हाण, और साथोसाथ सेवालाल चव्हाण, विनोद चव्हाण, असे सात पुत्र छ। पण भिया घर कु भांदे? म माई जान दिटो। म माई जान दिटो। सारी देशेर घर नाळी छ। तो ई घर नाळी भंदा मेले, ई घर नाळी। यो, गंगा घर बंधायो भाडे। थाटेती पाया ऊपर छत घाले। गंगा घर बंधायो भाडे, थाटेती पाया ऊपर छत घाले। गंगा घर बंधायो थाटेती, माटी ऊपर छत दहे देती। मत तो पवित्र माटी छ। हा, हा। आओ। हा। पण भिया, आओ। वो घमंडीर भिया हात भी छेनी। आन वो घमंडीर थाती भी छेनी। बन्ना थातीरो घर भांदो थाने देवा। या घर बड़ा बड़े थाने देवा। आओ, भिया, हा। घमंडी कसो र? कसो? घमंडीन भलाय। हा। मुंडो र। हा। आओ। और हात छे। टांग छ। हा। सारी धंड छ। हा। गोडा भांदेवाळो माटी। हा। वरकन हात छेनी, वरकन हात। भिया। आओ। पण घर भांदेवाळेन भाटा मेलेवाळेकन तो हात छेनीच पण छेनी। हा, हा। आओ। हा। पण भिया, हा। अन वन जो काई छ मालकीन काई वलन देवाळो छ। हा, हा। आओ। हा। वर भी हात छेनी, वर भी हात। भिया, अरे घरेरो मालक छ र सुंदर। ए घर भांदे सारू वरेकन घणे हुंदर। असे घर घर भांदो बड़े थाने। घर बड़ा बड़े थाने। आओ, भिया, असो घर बनायच रे। हा। पण भिया, हा। बगर हातेरो गवंडी, हा। ये घरेन बांधोच। हा। ये घरे बांधोच। बांधोच। हा। पण घर कतरा मजलारो? हा। दी मजलारो। हा, हा। हा? हा। दी मजला कसे? कसे? साती बेटबेटान एकडी रकाडे। हा। अन वन एकलेन एकडी रे। देख रे भिया। हा। एकलेन एकडी। हा। अन साती बेटा एकडी। एकडी रकाडो। हा। पण मालक कतरा होशियार छ। हा। घर पहिलाती नळी नळी भंदाय। हा। अन असो पाणी कतराई पडे। हा। भियो। हा। अरे वो घरे पर पलास्तर छेनी। वो घरेला सिमेंट लागो कोनी। बना सिमेंटेरो घर भांदो थाने। या घर बंधायो बड़े थाने। आओ, भिया, अतरा पाणी पडिया। हा। पण से घरेन सिमेंट छ। हा। पण वो घरेन सिमेंट छेनी। छे, छे। पण दोरीती जर दिटे, हा। तो घर एकदम लेवले मारोच। हा। अन भांदेन जर थर दिटे, हा। थर कतरा पेटेच कजो गणनेवाळ पेदा वे कोती, गणनेवाळ पेदा। ये घरेर थर कतरा छ। हा। अन ये घरेर जो काई गवंडी पकडछेनी भिया होळंबा। हा, हा। अन भियो, हा। अन वो घरेला होळंबा बी छेनी। होळंबा बी छेनी, वर गुनिया लागो कोनी। बन्ना गुनियारो घर घालो हे। ये तो गोपाल रे भंडार थाने। आओ, भिया। हा। मारुती पवार, हा। आपण गोरख राठोड, हा। अतरी दुरेती आमेलेच। हा, हा। पहिलाच केरे ते भिया। हा। मारुती, हा। तू जर भजनेन ना आयो, तो हम घरच बनावानी। घर बीळ पड जा कानी। हा। चाव तो जुनो वे जा कानी। हा। वते ताणी शांती करानी। हा, हा। अतरा अंबल छ, हा। अतरा प्रेमेती, हा, हा। आज आपण मारुती पवारेन बला मेलेच। बरोबर, बला। आपणेन बी बलायच का? हा। ओन छली केम पासे सारू। हा, एको बेसन पाणी माणी। ऊ पाणी माणी पिये, हा। जना आपण एको टाइम पास करे सारू। हा। आज अतरी दुरेती मारुती पवारेन बलाय, हा। काहीतरी ज्ञान ला। ला। म्हणजे मोठे मोठे जात्राम बी दी तीन वेळा आयच भिया। हा। वो गदलेर माई मळो कोणती। हा, हा। वो गदलेर माई, हा। ज्ञानेर भंडारो मळो कोणती। हा, हा। आज कतरी कणगी से ठाल करतानी झळा झळा करन मेल मेले। आज से भरलेर छ। आज से कणगी तमार भरलेर छ। हा, हा। घण दाडेर माई मारुती पवार आमेलो छ। हा। तमेन चाव जसो अनाज मळ जावो, चाव जसो अनाज। आ वातेती मार थोडसेके पर भजन समाप्त करू छु। थोडा थोडाच बोलतो। बोल जगद्गुरु सेवालाल महाराज की। गोविंद महाराज। हाई हुरूप देणो केता है ना। पहिला सेवालाल मर्यामाडी विनंती करू छू। हमार विजय राठोड 200 रुपया देरो छ, 250 रुपया देरो छ। सारी रात हाई भजन बोललो।